नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। संगवारी हो, बहुत दिन के बाद वीडियो आवत संगवारी हो। संगवारी हो, माफी कर दो संगवारी हो। आप मन ते मेरी वीडियो चल मिलत हे संगवारी हो, रील वीडियो मिलत हे संगवारी, देखे बर तो वीडियो में। संगवारी हो, मैं हा वीडियो काबर नहीं बनाओ, वीडियो काबर नहीं बनाओ, लाइक भी नहीं है संगवारी हो, अतना मत वीडियो बनाबे और अपन लाइक नहीं करो, आधा आदमी लाइक करथे, आधा आदमी लाइक नहीं करो अपन हा। ये का कारण है संगवारी, मोर समझ नहीं, अतना अच्छे वीडियो यार करत हो। और लाइक नहीं आता, वीडियो बनाना, इतना अच्छे वीडियो बनावत नहीं हो। और लाइक कम बढ़ वीडियो बना, मतलब संगवारी हो, लाइक करो संगवारी हो, अपन ऊपर है संगवारी हो, बनाना नहीं बनाना नहीं, दो बार, तीन बार, चार बार, पांच बार बोल चुके हो वीडियो में ये बात ला। तो संगवारी हो, अतना अच्छा वीडियो एडिट करत हो, अतना अच्छा वीडियो बनात हो, और अपन लाइक नहीं करो, ये का कारण है संगवारी, मोर समझ नहीं आए। और कमेंट भी करो संगवारी हो, कमेंट करे तो कमेंट भी नहीं करो। एक आते आदमी बस करथे कमेंट, और ऐसे नहीं मोर वीडियो बेकार अच्छा बता दो, कमेंट करके बता दो, मैं वीडियो बनाना बंद कर दूँ संगवारी हो। अपन बस कमेंट कर दो भाई, वीडियो बेकार लगथे, इसलिए मैं वीडियो बनाना बंद कर दूँ संगवारी हो, ऐसे मत करो संगवारी हो। और मैं हा ये तरफ दाई बोलिस ना, दाई है मोर दूसरी दाई है, जा बेटा गहूँ लानबे, तो तू तो तेला मैं तुतोय रहों संगवारी हो, 2 दिन होगे तुतोय ला, तो गहूँ ला लेगत हों नीचे में, दूसरी दाई मोला मंदावत हे, फिर पिता जाना है, मतलब आज नहीं जाना है, 2-3 दिन के बाद जाना है। आज हरे संगवारी हो, आज हरे 28 तारीख, आप मन ह, आज हरे 26 तारीख, अरे 27 तारीख, आप मन मोर तलवा देखत हो 28 तारीख के, और सुबह बेरा 9 बजे, 7 बजे बाद मोला देखत हो संगवारी हो, 7 बजे बाद तो देखत हो मोला। तो 28 तारीख के ये बनत हे अभी वीडियो ह, 26 तारीख के बनत हे वीडियो ह, 7 बजे बाद मोला देखत हो संगवारी हो। तो वीडियो में पूरा बने रहो, एकदम बढ़ावा चलत हे संगवारी हो, आना नहीं आवा, आना नहीं आवा चलत हे। गाँव से ही मजा लगथे संगवारी हो। नहीं, ऐसे मत कहू, शहर के आदमी देखत हो वीडियो ला, हमर शहर ले लगथे, अपन शहर अच्छा लगथे, गाँव में, गाँव अच्छा लगथे। एक नंबर हवा, हवा। अबे शहर में रहना संगवारी हो, बुआ जरा ना, बुआ जर। अभी नहीं जाओ, बहुत साल हो, 2-3 साल ही गए हो अभी। तो जाता ना, तो जान, इतना बदबू मारथे, इतना बदबू मारथे, 2 दिन, 3 दिन रह जाते, ज़्यादा, 2 दिन, 3 दिन ज़्यादा नहीं रहा मैं, हाँ। बदबू मारे, पूरा मुड़ी धमन तक। पूरा शहर में तो है, गंदगी से बाहर रहते। और शहर में तो है, गाँव में तो है, हवा मिलथे, और शहर में बदबू मारे। अब शहर त वहाँ राहत त हवा दे, हमन गाँव में राहत त हवा दे हन, त हमन अच्छा लगथे संगवारी हो। तो वीडियो में अपन बने रहो संगवारी हो, और वीडियो पसंद आही तो लाइक कर दो। ये तो हरे, ये अपन जानत हूँ देते हो तो वीडियो में हरे मोर भाई, दादा ते बेटा, तो ते दादा ते बेटा हरे संगवारी हो। अभी हो तेला 2.5 साल होत ना हो दाई एला, हैं? 2.5 साल होत हे। तो का नाम हे दी? का नाम हे बता? पापा ते, पापा नाम का नाम हे? महेश गुरुजी। तेरा पापा गुरुजी में तो 2.5 साल से लइका, ततना एकदम दिमाग तेरे पास। अब मम्मी के नाम का नाम हे? भरता नाम हे, भरता। बतरा जाथे, बोले नहीं आथे। और दादी के नाम? दे संगवारी हो, इतना मत बोलत लइका हे। और पापा, दादा नाम दादा, दादा नाम दादा, दादा। मातन। दे, बाबा नाम बतात संगवारी हो, बाबा नाम मातन बतात। मोर नाम का नाम हे? मुन्ना रहाथे संगवारी हो। मतलब मोर नाम बढ़ावा नाम मुन्ना रहिथे धरते अंत मुन्ना रहाथे। ए, अभी कितना पढ़त दादू? तब पढ़बे। हाँ, तो आंगनबाड़ी पढ़बे ते स्कूल जाबे ते जा रे ता। ते तो अभी दादा रहा था वो। फिर अभी दादा रहते हैं। कहाँ दे बड़े पापा दी? जे इतना सुंदर बोलथे, और माँ से जे संगवारी हो। पापा अभी पढ़ाई देना दी। अरे? अभी चल दादी तो जा, दादी तो जा। अभी और भाभी भाई कहाँ है, भाभी भैया? स्कूल पढ़े ला। दे तत्ते संगवारी हो, स्पेशल बोलत हे। नत्ता है भाई। त दादी तर दा। संगवारी हो, दादी हा, दे दूसरी दाई हमर, सब्जी पोइलत हे रांधे बर, अभी रात में रांधे बर। अउ ए तरफ भाजी उजी लगा दे हे एक नंबर। पाला भाजी हे, अउ ते या कांदा भाजी, अउ तेज भाजी, तत्ता भाजी लदाए दे। लगी मैडम, काय करबो धान ला? अब बोलत तो हे नहीं दे, अब आप मन आते इसे टाइप के बोलत हन। हाँ, खलगढ़ क्षेत्र में हो गए। हाँ। मेहनत ज्यादा ना सर ओमे। मेहनत ज्यादा हे, मजदूर लगाओ, किसान अलग मजदूर धर के आही, ये अलग मजदूर लगे रही, फिर फट्टी बिछाओ, फिर ओकर बात करो, ऐसे वाले। दूसरा सोसाइटी का सिस्टम हे? हैं? टोकन में बने सुविधा मिलत नहीं? एक नंबर मैडम, ठीक है। ठीक है। हाँ। मेहनत के हिसाब से लेकिन पैसा नहीं मिलेगा। मेहनत के हिसाब से पैसा नहीं मिलेगा। तो इतना मेहनत करके किसानी में सुबह से उठ के काम किया। इतना मेहनत है किसानी में, बहुत ज्यादा, बहुत दिक्कत। हाँ, कम है मोर हिसाब से। 3000 नहीं देते थे। हाँ, तो जब घोषणा करे है, यही हिसाब से देना चाहिए कहना मैडम। अब इतना मेहनत है बहुत ज्यादा किसानी में। अब धान नहीं उठाए, तो कैसे होई? जब तक अपन पास मैदान है, तब तक। तो आपके मैदान तो एक दो दिन में भर जाही लगत हे, जे हिसाब से दिखत हे। नहीं? कल के बाद लेटर जारी करबो अपन विभाग में। किसान कैसे करे भाई? कहाँ खरीदी नहीं था? नहीं? और जेकर बेचा गे, बेचा गे, और जेकर नहीं बेचे, से मन तब फिर कैसे करे लगी? अब वो कर लिया, विभागीय अधिकारी से संपर्क करके अब नहीं तो अभी तक तो नियम के अनुसार अभी तक तो एसडीएम भी नहीं बता पाते, बोला तो कब तक आदेश थे, हैं? 15 दिन लगही कहिथे। चलो ठीक है, टोकन सिस्टम हर ठीक लगत हे? ठीक है, टोकन सिस्टम तो ठीक है। और 72 घंटा में पैसा आ जाए कहा? लेन देख लेते हैं मैडम, आज तो धान बेचत हन, देखथन कल शाम तक पहुंच जाना चाहिए पैसा, तब तो ठीक है। नहीं तो आप लोग फोन लगा लो, बता दो। 3 दिन बोले, 3 दिन का। हाँ, 72 घंटे, 2 दिन का काम है ना, 2 दिन का काम है। 24 तिया 72 जी। समझ आ जी ना। जेकर मन के धान बेचा गे, आगे सोई पैसा। बताओ का बेचा है ते मन का, हम तो आज दे सर क्या हम भैया। अब का किसानी, अभी भाई बोलिस बहुत सही बात है, दिन रात के मेहनत करे बाद कतनो पैसा लगाबे तब दू दाना के ला उपज कर सकते हैं, है कि नहीं? खून पसीना के मेहनत के पैसा है। बोआबो तब पैसा लगथे, निंदाबो तब पैसा। राखे हो जतन के।